नमस्कार मु केशव आपण स्वागत करुच्ची मोर यूट्यूब चैनल केशव ब्लॉग रे मु रेडी हो गलिनी चलन देख आज हूँ रुजा मुंडा खाऊँ आम गाँव में चलन देखा घरे कौन कर रुजा मुंडा केमी खाऊँ आम गाँव में समस्त को आपण मानू शेयर करी चलतु देखा वर्तमान कौन कहते घरे सब समस्ते वर्तमान मामूली रोषेईवास लगी पड़ी काड़ा रांधटा आलू भजा इटा हूँ आज रुजा मुंडा लगी नड़िया कुरा आई पुरु हम के पुरु करब यहाँ पिठा इड भात बसी के पुरु करब यहाँ पिठा गोटे नड़िया कुरवा 2 घंटा लगला ये पूजा करा चखनी टिपुची महापुरु चखनी चखनी दिह थोड़ा दिह देखो दिह देखो दिह महापुरु चखनी शाल पतर बड़े महापुरु चखनीटा तैयारी पूरा शाल पत्र डिटो सेम आंधी चखनी तैयारी आने गुंडा देव गुंडा देगी तार उपरे गुड़ टी रखीदेव ये गुंडाटे बुझल बर्तमान हो पखाल को आलू भजा चलो खाईदा पखाल पिठा हवा लगी नड़िया पुरु भिजा होता पिठा भी पकाई पानी छाना बनेगा छाड़ा हम नड़िया रेडी हो जाए गुड़ पड़ी भल भाव मिक्स करा मिक्स कर पुड़ी ना भल भाव मिक्स कर काढ़ा खाଇବା लगी बढ़िया लगे ना खाली एबे हम कड़ा चूना चटनी घाटा जीव चटनी घाटी पानी बसाई पानी गरम हो सारी चून पकाला निया देवी लिभि जाऊँगी जला दला अलारे फुकुआ पड़ी गुंड लुण मिलूना क्या तुमको सांगे तो मिल चुना पकईबी गिना नहीं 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 केन का बर्तमान चुना रेडी हो चुना ढाला जी हले हले पकईबो हले हले बर्तमान हले हले चुना पका जाउछि पानी हम कि नहीं केत चुना हटा केते पिठा करू कि जे अब नहीं रे काट दे आबे लखा गरम दे वर्तमान से डाउट रे पड़ी गले पानी चुना देखि से पिठा हो भी नहीं गली आटे पानी काट देबा पिठा जाने मत केते खाओ तमे जे वर्तमान चुना पड़ो काट दा तुम जाना ऐसे होला न पिठी पकाइबी रोइथ बाटी हला केंति तुम केंति पले पानी बेसी गरम लगा बाटिया बाटिया हला बोल तो ये कैसे बाटिया नला से ताणी गिन रही तला हो सेटा ने बेसन था सके हां देवी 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 नहीं नहीं हां आलिया बड़ा बदला जखनी रा मजा हला बोधे बिल्ला तो डगड़ा नहीं रही थो मैदा आठा बळे हला न ए रे मैदा हां हंती हले हला जेंती तमे घाटी पाने को चाहिए हो जाऊ जाला प्रेमी जुड़न कर पिठा केते खाइबो पेट फाटो ना तमे ना खाइबा आमे सियाड खाइबो नाही का हम घर कइले खाइबो नहीं घरे वाले गुटे गुटे खाइबो सका खाइबो नहीं सकाळ से लागे यार चिंता करो तो जन पर दरा जाता
ଏତିକି କରି ଛାଞ୍ଚଣକୁ ଦ୍ୱାରା ହବ। କେତେ କରବ ତମେ? ଏତିକି କଲେ ମୁଁ ଜଣେ କରିଦେବି। ଏଇଟା 4 ଘଣ୍ଟା ପିଠା ହବ। ଦିଅ କାଢା ଦବ ଚୁନା ଦିଅ। ଚୁନା ମୁଣ୍ଡ ହେଲା ନା ପାଣି ଆଗ ଦିଅ। ଏବେ ମୁଣ୍ଡା ହେଇଗଲା ନା ସେଟା ପାଣି ଦିଆହବ ଥରେ। ଏଇଟା ଯୋଉଟା ପିଠା ହବ ସେଥିଲାଗି ଆଉ ଥରେ ଦିଆଯାଉଛି ପାଣି। ତାପରେ ପଡବ ଚୁନା। ନିଆଁ ଲିଭି ଯାଇଛି ଦେବି ନାଇଁ ନିଆଁ ନାଇଁ କଥା କହିପାରୁନି କାଳେ ତୁଳା କଷି ଡାକ୍ତର ପର ମିଶନ। ନିଆଁ ଦରକାର ନାହିଁ। ହଁ ସେ କାଟ ପୁଡ଼ା ପୁଡ଼ି ଯେମିତି ହେବନି ସାଇଜରେ। ପୁରା ମିକ୍ସ ହଉଛି। ଖାଲି ଗ୍ରାଇଣ୍ଡର କରିକି ଛାଡିବା କଥା। ପାଣି ସୋଜା ପକେଇଲ ସେଟା କାଟିଦେଲେ ମିକ୍ସ ହେଇଯିବ। ବେଶୀ ମଣ୍ଡୁଆ କରୁ ଚୁନା ବଟିରେ ରଖିଦେଉଛି। ପାଣି ଟିକେ ଦେବି କା ଚୁନା ତ ଅଛି ନା ଅଛି ତ କିଛି ହବ ନାହିଁ। ଆଉ ଦେବି ପ୍ରମାଣ ସରବା ହବ ନା। ଜାଣୁ ଜାଣୁ ତ ଦେଖ ତମ ମୁହଁରେ ଅଛି। ମିଶାବାଟା ମିଶା ଭଲରେ ହବ ନା। ଯେତିକି କଥା ଦିଅ ଏତିକି ଦେବି ସବୁ ଏଇଟା ଲାଷ୍ଟ। ବାସ୍ ସରିଗଲା। ଧରା ପଡ କି କାଣା ଆଉ ଆଗରେ କହୁନ। କଣ ମିଶିଛି କି? ଆଉ କେତେ ମିଶିବାରେ ଏଟା ମିଶାଇଲା ପରେ ଘଣ୍ଟା ଯୋଉ ନକ୍ସା କରିଛ ଆଣ ମୁଇଁ ଘାଟି ଦେବି ଟିକେ। ତମର ତ ଖାଲି ଆଉ ତୁ ତମ ଧରି ପାରିଲେ ହେଲା। ତୋର ଚୁଲି ଚୁଲା ଭାଙ୍ଗିଯିବ ଆସ୍ତେ ଆସ୍ତେ। ଆମେ ଘାଟିଲେ ମିଳିଯିବ ବୁଝିଲ। ମିଳିବା ଦରକାର ତ ତମେ ଭଲରେ ଧରିଥା। ଦେଖିକି ଦେଖିକି ନହେଲେ ଛାଡିଦେବି। ଛାଡ଼ିଦବ ବା ଘାଟି ଧରି ପାରୁନାହିଁ କହିଲେ। ହଁ ଏମିତି କର ଏମିତି କର। ତମର ଡିସ୍କି ଘୁଚି ଯାଉଛି। କପି କଲା ଏଇଟା ଲାଗିଲେ ତ ବଡଟା ଧର ବର୍ତ୍ତମାନ ହଇଆରେ ଟିକେ ଟିକେ ନିଆଁ ଟୋଟାଲ ଦିଆଯିବ ନାହିଁ। ପତ୍ର କିଆ ନେଲ ପତ୍ର ନାଇଲୁ ନା କପଡାରେ ଧରିବି। କି ଘାଟବ ଘାଟି ପାରିବି ନାହିଁ। ଧର ଚାକିକି ଧର ନିଆଁ ଯିବ ନାହିଁ ବା। ନିଆଁ ଦେଇଛି କା ତଡ଼ା ଭାତ ଏମିତି ଏତିକି ଦରକାର। ତମେ ତ ଯେମିତି ଘାଟ ତମେ ତ ପୁଡାଇ ଦବା ତାଙ୍କୁ ପଛ ତମେ କାଲରେ ସେଟା ମତେ ପୁଣା ହେଲା ବୁଝିଲ। କେମିତି ପୁଣା ହେଲେ ଠିକ ଥିଲା ଜଳୁଥିଲା। ଲଗନ ବାଜିବ ନା।
ଲାଗିଯାଉ। ନାଇଁ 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 ଘାଣ୍ଟ ଘାଟ ଓହ୍ଲାଇ ଦେଲ। ପାଣି ଟିକେ ନେଇ ଯାଉଛି କାଣା କର ବୋଲେ କେମିତି ଜଣା ପଡବ? ଲାଗୁଛି ଓକେ ଓକେ ଆମ ଧରିଦେ ଘାଟ ବୁଝୁଥିବ ନାଇଁ ମୋର ଫୁଲର ମୋର ତାର ଚେକ ନାଇଁ ଆରେ ଗାଟି ଦଉଥିଲି କଣ ଲାଗିଦେଲ ତମେ ମଝିରେ ଘାଟ ଦେବେ ଜମି ଧରିବି ଏପଟରୁ ଧର ହେଲା ଖଡାଇ ମାରଲ କଣ ଲାଗିଦେଲ ବୋଧେ ଅଠା ଅଠା ହେଲା କଥା ଦରକାର ଧରୁଛି ରବି ଧରି ନାଇଁ ଧରି ଯାଉଛି ରାକ୍ଷୀ କାମଦା କୋଳାଟା ଦେଖ ଦେଖ ଚେକ୍ କର ଜିତୁ ଚେକ୍ କର ଲାଗୁଛି ଲାଗୁଛି ନାଇଁ ହବ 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 ଟିକେ ଘାଣ୍ଟି ଦବା ବର୍ତ୍ତମାନ ରହିଗଲାନ ପରିଶ୍ରମର ବହୁତ କାନ୍ଦି ଭାଲି ପକେଇଦେନ ତମେ ତ ଏଇଟା ଇଏ ପହଁରେଇ ଦେଲ ଟିକେ ସାଇଡ ଏମିତି ହାତ ଏମିତି କଥା ବାଜିବ ତମ ମୁଣ୍ଡ ଡାକିକି ଧରିଲେ ସିନା ବାଗାଇକି ଟିକେ ତମେ କେମିତି ଧରବ ସେଟା ଧାକିକିରି ହଁ ହାତ ବାଜିବ ଇଆଡେ ଏଇଟା ଏମିତି କଥା ସିନା ପଡୁ ଦେଖ ତ ହବ ହବ ନାଇଁ ହବ ଦେଖ ଚେକ୍ କର ସାଙ୍ଗେ ଘାଣ୍ଟି ହୋଇଗଲା ବର୍ତ୍ତମାନ ରେଡି ଏବେ ଯାଉଛୁ ବର୍ତ୍ତମାନ ଜାଗାକୁ ଯୋଉଠି ରୁଜା ମେଲାଣି କରାଉଛି ନାଇଁ କି ଭାଇନା କେତେ ଦୂର ଏଇଟା ଘରକୁ ଆମର କିଲୋମିଟରଟେ ହବ ନାଇଁ ଯାଉଛୁ ସେ ଜାଗାକୁ ରୁଜା ମେଲାଣି ବର୍ତ୍ତମାନ ହାତରେ ଧରିଛି ମୁଁ ଏଇଟା ଚୁନା ଗୁଡ ବ୍ରଏଲର କୁକୁଡା ଆଗରେ ସେ ଭାଇନା ଧରିଛନ୍ତି କାଣା ଧରୁଛ ଭାଇନା ଥଣ୍ଡା ଡେଚକି ଆଉ କାହା ମୁନା ରାଗ ଆର ଅଧା ଲୋକ ଗଲେ ପୂଜା କରି ପୂଜାରୀ ଗଲା ପୂଜା କରି ଆମେ ଗଲା ପରେ ଦେଶୀ କୁକୁଡ଼ା ସିଆଡେ ପୂଜା ହଉଛି ନାଇଁ ଆଉ ସିଆଡେ ଦେଶୀ କୁକୁଡ଼ା ପୂଜା ହବ ଦେଶୀ କୁକୁଡ଼ା ନଡିଆ ସେଟା ସିଆଡେ ମେଲାଣି ଦେବା ମେଲାଣି ଦିଆଯିବ ରୁଜା ମୁଣ୍ଡା ଲାଗି ନାଇଁକା ଆମେ ଯାଉଛୁ ଏଇଟା ଗଲେ ଆମେ ହାତ ବସେଇବୁ କୁକୁଡ଼ା ଠେସିବୁ ଆରି ପିଠା ବନେଇବୁ ଆଉ ସବୁ ସରିଲା ପରେ ଆପଣମାନଙ୍କୁ ସମସ୍ତଙ୍କୁ ଡାକୁ ଖାଇବାକୁ ଆଉ ମଝିରେ ମଝିରେ କଣ ସବୁ ହବ ଆପଣମାନଙ୍କୁ ସବୁ ଦେଖାଇବୁ ଭିଡିଓ ମାଧ୍ୟମରେ ଚାଲ ଜାଗାକୁ ପହଞ୍ଚି ଗଲୁ ବର୍ତ୍ତମାନ କାଠ ଅନଲୋଡ ହଉଛି ଥଣ୍ଡା ଡେସି ପଳେଇ ଯାଇଛି ସିଆଡେ ଚୁଲି ରେଡି ହେଇଯାଇଛି ଓହ୍ଲାଇଦବା କୁକୁଡ଼ା ବାହାରେ ଛାଡ଼ି ଦେଇଥିବା ବର୍ତ୍ତମାନ ଗୋଟେ ସୁପର ଜିନିଷ ବାହାରିବ ବର୍ତ୍ତମାନ ଦିଟା କୁକୁଡ଼ା ଚୁଲି ରେଡି ହେଇଯାଇଛି ବର୍ତ୍ତମାନ
दुईटा चुली काठ कुकुड़ा मुंडारे मांस बड़ाइब ना खाली झोल जहाँ रखा रही चाउल भी अधिक पकाऊ ना बुझी पकईदे अधिक चाउल मांस बोला बोलने खाली मांस दुई फुट झोल बोलू मांस के बोले बोले कह देखला मांस बोली सकाल काढ़ा कहला कि नहीं कुकुड़ा 3टा पिठा लगी रेडी चलछि तो हम काटुची रसुण छेचुची बर्तमान राघव भाई काटे चिकेन हमसा कहना ना तुम फाड़ कर दियो इटा गोली सिंगल दिन होई का गली जाउची सिंगल दिन होई काय को हमें कटवा आको हेटा कर तो काट दो 5 रुपया सुखला पाना देवा कुटा पाना अछि पानी दे ओतु तो वर्तमान पिठा को पूरा जीव पानी दे वर्तमान पिठारे पत्र रे तेल टिके दिया जियो वर्तमान तेल दिया जियो बोला पाना रे हां जल्दी वा कर दे आयो नेगा वर्तमान इठे लदा जियो सुन्ना वर्तमान मामू ओदा छोड़ाऊची राघव भाई कुकुरा गोटा बाली देसी कुकुड़ा नहीं मुंडा तो पकई देल अरे बर्तमान कुकुड़ा मुंडा पुड़े देवे भात भी बसी होगी गले पाना गोटे हाँ कुकुर दे दियो बेसी पानी हो गला नहीं का पानी कमाई करी टिके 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 करा कितले होइते तमे गुरोर पकाई देली आटी के पानी देती अधिका हे गल्ला चलबो अब ए भात ठारे पुडेबा हां आने उंगरा काडवा तन रेडी है पिठा रोजा मुंडा पिठा तो केरे केने थी पितो फाटी गला यार को पानी माउसर मिसले पूरा पिता हो रे आछे मसला मिसला रख पानी उठ जात तो मैं गया पिठा हो गला पिठा को नियार पुडा येतला बर्तन हो जाई माउस तुम तो केली ग्रांत रेडी हो जाई पिठा पुडा पिठा माउस चिकन कोसा देसी कुकुड़ा झोल मांस बॉयलर देसी भजा भात रेडी हो गला समस्त खाऊ खाई सारे देखा दियो कथा हला जे ताकर घर सब जीवा और काई डाका टुकी संध्या डाकला 2-4 दिन तोर सासु गाड़ी बसई करी ने मोर तो बुतले हले पानी बुतले काटे काढा हला तेरो भोजु को माय गबा को दउ तुम तो से जने हंता काढा सेटा से ये कला बेलकू मीटिंग बसला बेलकू